संगवारी हो, अभी सुबह के 8:30 बज गे हवय, है ना, अउ नाश्ता पानी बनात हे, पापा बनात हे। आज मैं भजिया बनात हूँ, तो मैं ह सब घोर ओर के दे दिया, तो चूल्हा में बनात हे ना, तो पापा बैठे बैठे बनात हे, अउ मैं ह बर्तन वगैरह ले सब जमा दिया, अम्मा मांज के रखे थे सुबह, है ना, अउ चटनी पीस के भी तैयारी कर लिया हूँ। नींबू निचोड़ दिया हूँ, दिखात हूँ पापा ला ना। तो पानी भी गिरे से सुबह रात को। ओती अम्मा कपड़ा मन ला धोत हे, निचो के सुखोए बर डाले थे। ओती पापा भुजिया बनात हे। तो भजिया बनत हे, तब तक मैं एती बर सब बिस्तर ला उठा लेथंव। एती दीदी ल कॉल करे हंव पापा के फोन से। और एती बर मोर बात भी हो गे अउ बिस्तर भी जम गे, है ना। तो अब बस नाश्ता पानी करबो, बन जी, ओकर बाद मैं पापा अम्मा तीनों झन एके साथ करबो। तोहर मामा तो नहीं हे, ओहा कोरबा गे रिहिसे अपन कॉलेज के काम से, है ना। ओकर बाद प्रैक्टिकल होत रहिस, ओकर बाद फिर ओ ढले ट्रेन म आइस, तो दीदी मन यहाँ रुके हे। अब वो सीधा दीदी के साथ आही, दीदी भी आही ना, तेखर ले। एती बर हमन ह मच्छरदानी लगा के सोथन, बहुत ज़्यादा मच्छर हे, हद से भी ज़्यादा, है ना। काखर यहाँ मच्छर हे, बताहा कमेंट करके। हमर यहाँ तो बहुत ज़्यादा मच्छर हे, तो एखर ले मच्छरदानी लगा के सोथन, तब रहिथन, नहीं तो फिर रात भर मच्छर मन खखोल डरही ना। एक कनिक लाइट गोल होही ना, त कान में भुन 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 करथे मच्छर मन ह। हाँ, तो चलो फिर नाश्ता पानी करबो भाई, भूख लगे लगिस। चलो फिर बाद में। तो संगवारी हो, हमन के नाश्ता पानी तो हो गे, ओती बर बच गे भजिया, थोड़ा से बच गे हवय, है ना। तो मैं झाड़ू वाड़ू लगा डले हवं, अउ अम्मा मन गे हे बाड़ी म, तो चलथन बेंदरा भगवाए। थोड़ा सा लगा दे हवं, बस ज़्यादा नहीं लगे, और जे बस। भाग गे गबरू, कति चल दे हस गा? अउ कति ल गिसे? ओखर दिमाग। पापा एल चिल्लाही अउ कुछ नहीं। ओतका मेहनत से रूंधे रूंधे होता है, कुत्ता। सबसे बड़े बेंदरा तहीं बन गया। वो देखा था। बैठे छे कागा? तैं भागबे त तो भागी, बेचारा डर के मारे। आज पानी गिरिस त थोकन पानी भरा गे ओमा। संगवारी हो, एती बर मोर लहसुन मन ला देखत, लहसुन लगाए हंव मैं। अभी तक एला खन के नहीं देखे हन, कैसे हे, का हे तेला। दीदी ह एमन ला डाल दिस पत्ता मन ला, खातू बनही कहिके। खनहूँ बाद म ना, जब पूरा सुखा जाही तब पता चलही। एती बर कांदा भाजी भी लगे हे, एती लौकी लगे हे, फूलत रहिसे वो लौकी हे दे, ये हाइब्रिड वाले लौकी हे। इतना जल्दी फूले भी लगिस, देखिए इतनी बड़ पेड़ हे। मोती भाजी टोरा, चनौरी भाजी। फर लग गया, कच्चा रांधे के लिए नहीं है। सुखोबे वाला। संगवारी, हम पानी डाल दिए हव अउ राख डाल दिए हव। अब एमा अउ पानी डालहूँ, मंगवाए हव, है ना। अउ एती बर दे कोचई के पेड़ हे, वो हे एती पर पूरा देखा कोचई मन ले दे। खनबो त निकल जाही, लेकिन नहीं खनन। देखा तो दे बेंदरी ला उधर से, एमा पानी डालहूँ त फिर मस्त होगी। तो संगवारी, अभी 10:40 हो गे, एती बर मैं दाल चढ़ा दिए हवं। ओकर बाद मैं जाथंव नहाए ला, नहा के फिर खाना पीना बनाहूँ। चढ़ा दिया हूँ। अरे पापा गे रिहिस तखतपुर, तेती लाहे दही, करमत्ता भाजी अउ दाल अउ सब्जी तो बन गे मोर, भात बस बचे हे। तो संगवारी हो, पापा गे रिहिस तखतपुर, तेती बर लेके आहे साग भाजी, करेला, भिंडी, भांटा, प्याज, मिर्ची, टमाटर, धनिया, अउ तले वाले मिर्ची भी लाहे बड़े बड़े। तो चलो मैं जमा लेथों सब ला, ओकर बाद फिर आप मन से मिलथों। संगवारी हो, मैं नहा धो ले हूँ, बाल धोए हूँ, मेहंदी लगा रहे हूँ दिन ना, तो शैम्पू से नहीं धुले रहा, बस ऐसे पानी से धो लिए रहा। हाँ, तो आज फिर शैम्पू से धो लिए हूँ। अउ एक बार दाल बन गे, सब्जी भी बन गे हे, लेकिन पापा लेके आए बड़े वाले दे मछली, तो एला मैं फ्राई करके रख दूँ, शाम को बनाबो भी नहीं बना, काबर के अभी तो सब्जी बन गे हे बा, अउ दही में बनाबो, दही रखा हे। एती बर साग भाजी मन सब ला जमा दिए हव मैं ह। अउ एती बर दीदी अउ तोहर मामा के बैग मन भी रखा हे। मैं दीदी मन उतर गए डॉक्टर के पास छिलकू दिखाए बर थोड़ा से, है ना। अउ तोहर मामा आए रिहिस ते बैग वैग ला रखिस, ओकर बाद फिर वहाँ शोरूम चल दिस अपन काम बूता म। तो आप मन के बहुत कमेंट आत रहिस हे कि मामा का काम करथे, का काम करथे, क्योंकि बहुत पूछत रहा ना। तो मैं आप मन ला बता दव, तोहर मामा ह बाइक बजाज फाइनेंस में, मतलब बाइक वाले में काम करथे शोरूम में, है ना। ठीक, तो चलो मैं मछली तल लेथव जल्दी से, ओकर बाद फिर आप मन से मिलथव। तो संगवारी हो, एती बर मछली तला गे सब ह, अउ एती बर भात चढ़ा दिए हव, पैना फोड़े हव जस्ट अभी। ओकर बाद फिर खाना खाबो। अरे अभी शाम के 5 बज के 10 मिनट हो गए अउ चिंटू अउ दीदी ओहू मन आ गए हैं। चिंटू बर्गर बनाथे। चिंटू बनाथे बर्गर। दिखा दो तेरा बर्गर। अरे लेकिन इसके अंदर कुछ डाला नहीं, खाली शेप वाला करो। ये इसमें देखो। ओ नो, इसके अंदर ना अभी चाय डाल देंगे हम, फिर बन जाएगा बर्गर, चाय बर्गर, है ना। तो चलो फिर मैं चाय बना लेता हूँ ब्रेड खाए बर, डबल रोटी खाए बर, डबल रोटी। संगवारी हो, एती बर मैं चाय चढ़ा दिया हूँ, मस्त टपकी चूल्ही। अउ एती बर दादा क्लेचर लगा दे बर। अरे देख तो पूरा ये तो झड़ रहा है बेटा। ये बाल में लगाने का चीज है, कीटाणु रहता है इसमें। तो संगवारी हो, एती बर मैं ह मछली सब्जी बनाए बर स्टार्ट कर दिए हव। मछली तले वाली कढ़ैया चढ़ा दिए हव। एती बर टमाटर अउ लहसुन के पेस्ट बना लिए हव। अरे जीरा रख ले, सरसों चाहिए मोला, नहीं मेथी चाहिए, खट्टा सब्जी मेथी। मछली निकाल लेथव, दही। तो संगवारी हो, एती बर मछली बन गई है मसाला वाला। अरे हे दे खट्टा में। एती बर चिंटू बर बनात हव मैं भिंडी के भुंजिया। एती भिंडी अउ भात भी चढ़ा दिए, ओकर बाद फिर रोटी बनही, एती आटा सान के रखा है। तो चलो फिर पहले भिंडी भुंजिया बनात हव ना, भात, ओकर बाद फिर रोटी बनाते। तेल तो गरम हो गया। तो संगवारी हो, एती बर दीदी रोटी बनात हे, बन गए, लास्ट है ना? लास्ट है, खाना भी तैयार है भाई। भिंडी के भुंजिया अउ भात अउ दो ठो सब्जी, एक ठो खट्टा मा, एक ठो मसाला वाली मछली। अउ एती बर चिंटू अउ पापा खाना खाथे दोनों झन, अम्मा खिलाथे चिंटू ला। टेस्टी लग रहा है बेटा? इसका तो फेवरेट बना है ना, भिंडी का भुंजिया। ऐसा करो ना तुम। तो संगवारी हो, अभी 8 बज के 55 मिनट हो गई। तो भाजी करत हे, कांदा भाजी, अउ एती दाल चढ़ा दिए हव, ओकर बाद में भात बनाहूँ अउ पापा बर टिफिन रोटी। तो चलो जल्दी जल्दी बना लेथन। दाल चिंटू बर अउ हमन खा लेबो अउ भाजी हम सब बर। सकते हो।